हेलो हेलो वर्णनाम अर्थ संज्ञानाम रसानाम छंद सामति मंगलानाम चक्रतारा वंदे वाहिनी विनायको ओम ज्ञानं भूतनादि सुतम कपिचम फलचार क्षणम मस्तम शोक विनाशकारी कमनमामि विघ्नेश्वर पाद पंकजम कर्पूर गौरम करुणावतारम संसार सारम भुजगेंद्र हारम सदा वसंतम हृदयारविंद भवानी सहितम नमामि। अरे सुमिरन में आई हमारा अरे पायो भी वाह बीड़ा वाली तू ही हो, काल रात्रि तू ही हो, विद्या के दायिनी तू ही हो, हंस वाहिनी तू ही हो, पुस्तक धारनी तू ही हो। ए माई सुधर ना जा, सुधर जा। लड़का माई से कल की माई नाव पुरानी वाला हर तूफानी वाला को परेशानी बा हिम्मत हरदान बेटा के नदानी बा, लेकिन पूर्ण विश्वास पाए भाई कि सब तोहरे मेहरबानी बा। लड़का माई से कल की माई अरे लइका के लजिया बचावना कहाँ बाड़ू सरदा भवानी रऊर करता निबंध परमादरणीय उपस्थित आज के रसिक श्रोतागण समाज जनता जनार्दन। हाँ, जनार्दन मतलब भगवान होखेला। भगवान रूपी श्रोता समाज महफिल में उपस्थित बानी आदर सहित शिष्टाचार जथा जोग नमस्कार प्रणाम है गए कलाकार प्रदुमन प्रदेशी की ओर से रही लेट पहला खातिर हम क्षमा प्रार्थी बानी आप सबके बीच में। अगर जो हमनी से गलती हो गई बा तनी गाड़ी लेट पहुंचल बिया एक खातिर हम सब क्षमा करब, लेकिन जो लेट भइल बा हमनी का मेंटेनेंस करब जा। जे भी या देवता रूपी श्रोता लोग विराजमान बानी सबका के हम बार-बार पलोगी कर रहल बानी। और आज के रात दुगोला के कार्यक्रम बा, तो दुगोला में हम गए कलाकार प्रदुमन प्रदेशी
हमारा से दुगोला लड़े खातिर आयल बड़े इनकर नाम रोशन राज है। आई हो बहुत काफी हल्का में चले बड़े अपना बिहार के धरती पर, लेकिन हमारा जब से संगे ही गावे लगल है तब से उत्तर प्रदेश के धरती पर अब लगता है हल्का में चाहिए है। रेलाई तनी से धीर धर तनी शांति बनाओ। लइका माई से कहले की माई अरे कि शारदा भवानी राव इका रोशन ब्यास तक है ना ए राजा है ना तक इका ब्यास सब तो बताओ कि का हो। देखो भकुआ गले होतने में बताओ धो के रहा पैसा ले लेवे तो भैया तू ही तो एगो मजबूरी समझ ला। संतोष सिंह जी तेनुआ के धरती से 101 रुपया पुरस्कार दिहनी बहनी बनोनी हमार मुख तेती साहब बनी है तेरे माला पहना के चल गनी 1 रुपया दिहनी है ना, लेकिन देवे के चाहत न रहुआ हमनी करवे लोग के आशा से न आइले जा गाइले जा बजाइले जा। हेलो रोशन जी है ना ताका हमरा पर हई का हो बताई हो। अरे कि शारदा भवानी बताओ टोक भुला गेले ई का है। देखा एकरा के हम पहले कहत रही 20 ब्रेक जे हमार तो 20 ओ जा रोड के दी चक्का ब्लास्ट कर जाए लेकिन गाड़ी आगे पीछे ना हो त लइका में ऐसे कहले की माई अरे कि शारदा भवानी राव अरे करतानी बंद असुमिरन में आई हमारा अरे भाई राय बहादुर शेक्सपियर भिखारी ठाकुर जी कहनी कि नाचे गावे तूरे तान ओकरे दुनिया राखे मां त तनी हम चाहतानी कि लय धुन के माध्यम से माई के हमनी का सुमिरन करी जा बोलाई जा तब हे लइका माई से कहले कि माई अरे सुमिरन में आई हमारा अरे भाई अभिनव अरे आजो में हरबानी लजिया राखी आजा कब से बुझात तो नहीं कि इनका के हम का गावत निका सुनावत समझ हमर है जवाब दी हो जितरे गावत नहीं जवाब दी हो। अभी जोन लय गाइब हो नैका छोटी जे है बबुआ लोग भाई लोग त ना जानत होई पुरानका लोग जानत होई बहुत पुराने वो फिल्म आई रहे जौना फिल्म के नाम रहे नदिया के पार। उन नदिया के पार फिल्म में हीरोइन के टायर बैलगाड़ी जोन पहले ना होत रहे वही पे बैठा के लेके जाता रहे वही गीतवा के भाव लागल अंतरा मन पड़ल वही गीत के तरह ए गुन जा कुछ दिन तोरी सखिया करती थी क्या बात हो ए माई हम गाय बजे के हाल कुछ जानी ना जेकरा से दुगोला बाई ऐसन बकलोल बाकी मानी ना त हर कृपा के जरूरी बा ए माई सब सुर ताल के हो हाल नाही जानी
मुख्य अतिथि साहब संजीव कुमार वर्मा जी 500 रुपया भेजा देनी साई दोलो घरी नार लख लेकिन अब लागो तक नालू लागल बा 500 रुपया हमरा के दिहनी यही लगले उन लोगों के दे दी हती तब न हार्दिक हार्दिक अभिनंदन करा भगवान की कृपा बनल शमशुर ताल के हम हाल नाही जानी गुरुमत का बार मैया अब ही ले बानी अरे गुरुमत का बार मैया अरे अब ही ले बानी तोहर ही पर अलम पर ए माई ए आज लई हो गइनम बतिया ए माई आज ले माई हम गाई ना बजाई कि तोहरे बल पर कूदी फानी नजिया राखो महारानी भचर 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 बोले।